अफगानिस्तान में दहशतगर्दी दाश ऐं फितनाखोरी जो ख़तरो ॿीहर कर खणी रहियो आहे। सलामती कौंसिल खे अफगानिस्तान में वधंदड़ दहशतगर्दी के ख़तरे खे असराइते तरीक़े सां मुंहुं ॾियणु घुरिजे। वलर कश्मीर जो मसइलो हल न थियण ताईं ख़िते जे अमन खे ख़तरो आहे। कश्मीर बाबति सलामती कौंसिल जे ठहरान ते अमल थियणु घुरिजे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो न्यूयॉर्क में सलामती कौंसिल जे लीडरशिप फॉर पीस मुबाहिसे खे ख़िताब चयाईं। इसराइल खे इन ॾोहनि जी जवाबदार बणाइणो ऐं गज़ा में नस्लकुशी रोकण ते मजबूर करणो पवंदो। IMF पाकिस्तान लाइ $70 अरब जे बेल आउट कर्ज़ प्रोग्राम की मंजूरी ॾेई छॾी। IMF एक्ज़िक्यूटिव बोर्ड जे इजलास में पाकिस्तान लाइ कर्ज़ की मंजूरी ॾिनी वई। पाकिस्तान IMF के मौशी सुधारनि जे एजेंडा ते अमल जी ख़ातिरी कराई आहे। IMF पारां मंजूर कयल कर्ज़ जी पहिरीं किस्त $1 अरब $10 करोड़ 30 सेप्टेम्बर ताईं जारी कई वेंदी। पाकिस्तान जे डिफॉल्ट थियण जूं ॻाल्हियूं हली रहियूं हुयूं। IMF खे लेटर लिखिया विया। लिखंदड़नि जी मर्ज़ी आहे। IMF सां मुआहिदे सां हालतूं बहितर थियूं। पाकिस्तान जी मुआशी हालत ऐं परॾेही पॉलिसी बहितर थी रही आहे। दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ केतिरा ई क़दम खंया विया आहिनि। सुध समा वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारिक जी न्यूयॉर्क में प्रेस कॉन्फ्रेंस। मख़सूसी टन वारे मामले ते इलेक्शन कमीशन जो अॼु वरी इजलास थींदो। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा इजलास जी सदारत कंदो। इजलास में सूबा इलेक्शन कमीशन मेंबर ऐं कानूनी माहिर शिरकत कंदा। कादुलपुर में झेड़े दौरान ज़ख़्मी थियल नौजवान फोत। वारसन जो क़ौमी शाहराह ते लाश रखी धरणो। ज़ख़्मी ॻोठवासी शाहिद मगी गंबट अस्पताल में ज़ख़्मनि जा सूर नसंदे दम ॾेई छॾियो। फोती जे वारसन लाश क़ौमी शाहराह ते रखी एहतिजाजी धरणो हयो। ट्रैफ़िक मुअतल ऐं ईंदड़ वेंदड़ गाॾियूं बीहजी वयूं। एहतिजाज कंदड़ जो जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो। ठुलजे इलाइक़े लतीफ़ाबाद मोहल्ले में ज़हरीलू गोरू खाइण सबब भाउ भेण फोत। घर में रखियल सफ़ाई जूं गोरू खाइण सबब 5 बरियनि जो मोहम्मद साद जमाली ऐं संदसि 2 बरियनि जी भेण हुरैन जमाली फोत थी विया। सदमे में फोती ॿारनि जे वालिदैन खे बेहोशी जा दौरा। इलाइक़े में सोग वारो माहौल छाइजी वियो।